विसवा उपरांत तुमकां येवकार. साहित्य अकादमी नवी दिल्ली, अंत्रुज पत्रकार संघ फोंडे गोय आनी राजीव कला मंदिर फोंडे हांच्यांनी घडोवन हाडिल्लो एका दिसाचो परिसंवाद. प्रसार माध्यमां आनी साहित्य ह्या विशयाचेर परिसंवाद जालो. RDX खातीर फोंडेच्यान महेंद्र गांवकार. पत्रकारिता अस्तित्वात नव्हती असं आपल्याला आढळून येतं, परंतु पुराण काळातील नारद मुनी हे पत्रकारच होते असे मानले जाते. त्यांना मिळालेली माहिती संबंधितांपर्यंत पोहोचवणे किंवा एखादी अनिष्ट घटना घडायची असेल तर ती संबंधितांपर्यंत पोहोचवण्याचे ते काम करायचे. पण त्यांच्याकडे त्यासाठी वर्तमानपत्र नव्हते, त्यांना स्वतः जावं लागायचं. पाऊस माझ्या मनातला, झाडा पाना फुलातला. पाऊस माझ्या मनातला, झाडा पाना फुलातला. पाऊस डोंगर माथ्यावर, पानांचा पिसारा झाडांवर. पाऊस रिमझिम नदीला धुंदी. पाऊस रिमझिम नदीला धुंदी. पात्राच्या पाण्यात थेंबांची बुंदी. पाऊस रिमझिम नदीला धुंदी. पात्राच्या पाण्यात थेंबांची बुंदी. पाऊस टपटप छपरावर गाणे. पाऊस टपटप छपरावर गाणे. लय ताल सूर सारेच दिवाणे. पाऊस पोफळीच्या बागेतला. पाऊस पोफळीच्या बागेतला. वाऱ्याची शीळ आणि गाण्यातला. पाऊस आत बाहेरचा, पाहुणा जसा माहेरचा. पाऊस आत बाहेरचा, पाहुणा जसा माहेरचा. पाऊस याच जगातला, आभाळ कृष्ण मेघातला. पाऊस माझ्या मनातला, झाडा पाना फुलातला. हे जर एक माध्यम, तर जो कोण पुस्तकां वाचित ना, जर कसलेच गिन्यान ना, ताका लोक कितें म्हणटात? सांगू शकतात तुम्ही कोणी कितें म्हणटात ताका? भोळटो म्हणटा. सरळ म्हणटा, अरे तो भोळटो मरे, ताचे कांयच ताका गिन्यान ना, तो केन्ना काय वाचिना. ताका कितें विचारलें जाल्यार तो तोंड उगडें करून पळयता, ताचे कडेन उत्तर आसना. जितके तूं चड वाचतलो आनी आत्मसात करतलो जें कितें वाचलां तें, अशें एक म्हणटा की वाचल्या उपरांत ताचें चिंतन मनन करप आवश्यक असता. हांवें जें कितें वाचलां तें स्मरणात दवरप, मनात दवरप आनी केन्नाय बसला थंय त्या वाचना विशीं चिंतन करप. ह्यो जर दोन गोष्टी मनीस करीत जाल्यार, चिंतन आणि मनन जर करत जाल्यार ताणें कितें वाचलां पळय तें कायम स्वरूपान ताच्या स्मरण शक्तीन उरता. केलं असं होणार नाही. हे आपण आताच्या युवकांनी बघायला पाहिजे. काही मेसेजेस येतात, लगेच ताबडतोब मित्रांना फॉरवर्ड केले जातात. पण त्यातील जे तथ्य आहे, जे सत्य आहे ते आधी बघा. तुम्हाला ते पटतं का नाही ते मनाला जे स्वीकारणार आहे ते आधी बघा आणि त्यानंतरच ते मग त्याचा काय प्रसार असेल तो करायला पाहिजे. गोयच्या ललित साहित्याची, कथनात्मक साहित्याची परंपरा जरी पहिली तर तातूंत हांगा कशें आशिल्लें की पयलीं बाकीची माध्यमां नाशिल्लीं, फक्त वर्तमानपत्र हे माध्यम आशिल्लें, नियतकालिका, मासिकां, दैनिकां. तर तातूंतल्यान हे सगळे आमचे कथाकार घडले. गोंयची जी प्रादेशीक कथा जे लेखक घडले, लक्ष्मणराव सरदेसाय आसत, त्या काळातले सगळे वि. स. सुकटणकर आसत, हे सगळे प्रादेशीक कथाकार हे वर्तमानपत्रांतल्यान किंवा मासिकांतल्यान बरयताले आणि ह्या माध्यमांतल्यान ते लोकां पर्यंत पावले. आणि गोंयची हे कथनात्मक साहित्याची सगळी जी परंपरा ही तातूंत हे व्हडलें योगदान ह्या सगळ्या माध्यमांचे आसा अशें. कांयेन विचार केलो जाल्यार हो प्रांत, हे दोन्ही प्रांत एकामेकाक पुरकूच आसात. ललित आसूं वा ललितेतर आसूं, तांतल्यान पत्रकारितेक कशीच वेगळावंक येना. प्रत्यक्ष आनी अप्रत्यक्ष अशा दोनूय तरांनी ही मळां एकामेका कडेन जोडिल्लीच आसता.